कहवा में उखिया उपज गईले रस गुड़ भरी गईले। कहवा में उखिया उपज गईले रस गुड़ भरी गईले। अरे माई कहवा के मातला भावरवा त सब रसवा चूसी गईले। अरे माई कहवा के मातला भावरवा त सब रस चूसी गईले। जनकपुर में उखिया उपज गईले रस गुड़ भरी गईले। अरे माई अवधपुर के मातला भावरवा त सब रसवा चूसी गईले। अरे माई अवधपुर के मातला भावरवा त सब रसवा चूसी गईले। चिट्ठिया जे लिखेले जनक राजा दिहले समाधि के हाथे। चिट्ठिया जे लिखेले जनक राजा दिहले समाधि के हाथे। अरे समधि बारी जीना अपना भावरवा त सब रस चूसी गईले। अरे समधि बारी जीना अपना भावरवा त सब रसवा चूसी गईले। चिट्ठिया जे लिख राजा दशरथ जी दिहले समाधि के हाथे। चिट्ठिया जे लिख राजा दशरथ जी दिहले समाधि के हाथे। अरे समधि कैसे बरी जी अपना भावरवा त अब उसायन भइले। अरे समधि कैसे बरी जी अपना भावरवा त अब उसा